पाँव परत हँव दाई। चिरौंजी रह बेटा। बने बने दाई। अबे देख बइठे हन गली खोर म राजा। अउ का साग खाए हस? भिंडी। भिंडी खाए हस दाई? हाँ। त कइसे किलो मिलिस भिंडी ह? 30, 20। 30, 20 रुपया के जी। हाँ, 40 रुपया टमाटर। 40 रुपया होगे? हाँ, अरे, 20 रुपया किलो। काली रही दउआ। हाँ। हाँ। त कोन दिन भराथे बजार ह? सनिच्चर। हर सनिच्चर के भराथे? हर सनिच्चर के। त 30 रुपया, 40 रुपया किलो भिंडी मिलथे? हाँ। हाँ। एक मुठा वही लरबठा चेंच भाजी। त जइसे अभी तुँहर गाँव म आजकल तो घरो घर पानी होगे पिए के, हाँ। अउ तहले छोटे छोटे रहेस ते, मतलब कहाँ के पानी लात रहिस पिए बर? नदिया ले, नदिया ले। सिनाथ नदिया ले? सिनाथ नदिया। ओही म लात रहे 12 महीना। हाँ। पिए के पानी के दे। एक पानी लद्दी माड़े रहे, ऊपर ऊपर ला खा लन बेटा। हाँ। अउ गाढ़ा रहे तेला मेल दन ना, ओ निरसिया। ऊपर ऊपर के पानी पी लेत रहिन के? पी लेवत रहिन। त पहिली 12 महीना धार चलत रहिस नदिया। 12 महीना। अब तो सुखा गे नदिया। ए, तोर चिरई पिए बर नइ हे बेटा। अउ तुँहर पहर म 12 महीना पानी। 12 महीना। डोंगा चलत रहिसे के दे। बासी बोरते ना, हाँ। तो मोर डानी डानी चिखला मार जाए रेती ह। हाँ। तेन ल खावन त अब्बड़ मिठावय। रेती भात हे ओइसने ककरा वाला। पसिया ह। पसिया। कट कट पी डरते तै तइसना रहय। हाँ, हाँ। अरे अब तो लोका चाल लोका बिहार आगे। हाँ, हाँ। तब काय उदिम करिन बेटा, ओकरे, हाँ, शासन द्वारा से अब चलत हन। हाँ, हाँ। संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूँ छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत ग्राम कोनी। कोनी शिवनाथ नदी किनारे बसे बहुत सुंदर गांव हे संगवारी। त संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहो। आज मैं आप मन ला ग्राम कोनी घुमावत हूँ। ये मेर दुनों पार गली संगवारी हो, आप मन देख सकत हे, बीच में बढ़िया कोठार हे, अउ एती के जेन कोठार हे, बारी हे, जेला एती के बियारा घलो कहिथे, आप मन देख सकत हे, बढ़िया पथरे पथरा जोड़े वाला भिथिया ह घेरा हवय। ये गांव म पथरा कमी नइ संगवारी, हर जगह आप मन ल अइसने देखे बर मिल जाही। कोनी गांव म कोई भी प्रकार के बस, ट्रेन, ऑटो के सुविधा नइ हे। जइसे रेलगाड़ी म सफर करना हे, बस म जाना हे, त लकठा के रेलवे स्टेशन हरे निपनिया railway station. Nipania railway station local MEMU train के स्टॉपेज हे, जेन रायपुर बिलासपुर लाइन ले जुड़े हवय। तो बस चढ़े बर सिंगारपुर मौली जाए बर पड़थे। राम राम भाई। राम राम भैया। बने बने सब भाई? हाँ, सब बने भैया। का बूता करथे जी? देखो, कथम भैया। अच्छा, ये धान पान वाला काम करथे? हाँ। त अभी का धान भरे वाला काम करत हे? हाँ भैया, हाँ भैया। हाँ, अउ बिहाव होगे भाई? नहीं होय भैया। नहीं होय? मोर शादी हो गई भैया। शादी हो गई अभी? हाँ। हाँ, त लइका मन के झन हे जी? तीन झन लइका भैया। तीन झन हे लइका मन ह? हाँ। पर कते बड़े बड़े लइका मन ह? साल दू साल हे अभी। अच्छा, साल दू साल के हे कि? हाँ। अभी छोटे हे कि? हाँ। अभी पढ़े ल नहीं जा, छोटे हे त? हाँ। हाँ, हाँ। कोनी गांव के स्कूल हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, बहुत सुंदर स्कूल दिखत हे, सुंदर मैदान घलो हे, अउ नवा नवा स्कूल बनत हे, प्लास्टर होगे, लिपाई पोताई ह नइ होए हे। कोनी गांव के लइका मन ह एही स्कूल म पढ़े बर घलो आथे। राम राम काका। राम राम। बने बने? बने बने। का नाम हे तोर? मोर नाम श्यामलाल हे। हाँ, श्यामलाल हे। हाँ। अउ का बूता करथस? मैं बइठे छी। बइठे छी बूता के? हाँ। लाठी धर के बइठे हो के? बस। हाँ। मैं उही काम करता हूँ मैं। त तुँहर गाँव म कोन दिन भराथे बजार ह? शनिचर के। शनिचर के भराथे? हाँ। संझा जुहर के? संझा जुहर। अब बस चलथे धन इहाँ ला? नहीं चले, बस नहीं। त कहूँ गाँव जाबे रहे, कामा जात हो त? वो बलासन आथे। बलासन आथे। हाँ। हाँ। गाड़ी मोटर के सुविधा नहीं के? हाँ, बस जैसे कुछ करना है, हाँ, तो आर्डर देवाथे, हाँ, हाँ। तो ले जाते हैं। हाँ। ऐसे बस नहीं चले। हाँ। स्कूल के ठीक सामने म संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया सुग्घर चौरा बने हे। एही चौरा म हर हफ्ता के, मतलब शनिचर के दिन बजार घलो भराथे। साग भाजी बेचे मन ह एही चौरा म बइठथे। गांव के निवासी मन ह साग भाजी खरीदे बर एही मेर आथे संगवारी हो। हर शनिचर के मेर बजार भराथे ओखर नाम से। अब बोला। राम राम काका। राम राम। बने बने काका? हाँ। का बूता करथस? बैठे ही हमर का बूता हे। बैठे ही बूता हे किथे? हाँ। अउ लइकन के झन हे? चार झन। हाँ, चार झन हे। हाँ। का का नाम हे भाई मन के? दीपक, हाँ। जगमोहन, चुक्कू, हाँ। दुर्गेश। दुर्गेश के दे। तब बिहाव कर रहे हे? नहीं, एको झन के। नहीं होय, एको झन के दे। हाँ। कतका सुंदर चौरा बने संगवारी हो, आप मन देख सकत हव। चौरा म बहुत सुंदर, आप मन देख सकत कतका खूबसूरत बनाए हे। जेन मूर्तिकार हे तेन ह नंदी महाराज के मूर्ति बनाए हे, आप मन देख सकत हव। और नीचे म ग्रेनाइट के बढ़िया सीढ़िया बने, बढ़िया सीढ़िया ल मोल्डिंग करे गे संगवारी हो, आप मन देख सकत हव। सुग्घर एक नाप के सीढ़ी बने हे अउ सुंदर ऊपर म नंदी महाराज ह विराजमान हे। कतका सुंदर भव्य प्रतिमा बनाए हे, आप मन देख सकत हव। कतका सुंदर दिव्यता दिखत नंदी महाराज म, अउ सुंदर गला म सुंदर घंटी हे, अउ सुंदर नंदी महाराज ह विराजमान हे। हर हर महादेव, स्वर्गीय श्री जगत राम यदु की स्मृति में मंदिर का निर्माण कराया गया। दीपक यदु, रोहित यदु, दिनांक 26/2/2025। संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये ह अभी अभी नवा नवा बने हे। बहुत सुंदर चौरा हे अउ चौरा में सुंदर हमर नंदी महाराज ह विराजमान हे। सड़क के तीनों सुंदर नंदी महाराज विराजमान हे। बढ़िया सड़क दिखत हे, आप मन देख सकत हे। ए पार बहुत कन गाय गरवा, भैंसी भैंसन घलो बंधाए हे अउ दाई मन बढ़िया सुंदर चौरा म बैठे संगवारी हो। अब दाई मन से सुग्घर गोठ बात ला कर लेथन। दाई मन ह बाजवट म बैठे, अब दाई मन से सुग्घर गोठ बात ला कर लेथन। पाँव परत हँव दाई। खुशी रहा। बने बने दाई? हाँ। का साग खाए हे? भिंडी। भिंडी खाए हे? हाँ। मसाला हे तेन अम्मट हे दाई? अम्मट। अम्मट हे? त घरे के दही मही हे? नहीं भैया, फेट ले मंगाए हन। मंगाए रहे? हाँ, अउ लइका मन के झन हे? सात झन। का का नाम हे? बिनता, बीना, रीना, हाँ। अंजू, मंजू, आनंद, सुमित। हाँ। हाँ। त ससुराल चल दे हे? अभी शादी नहीं करेन ककरो। नहीं, बेटी मन के कहत हँव। बेटियों मन नहीं गए अभी। अभी नहीं गए कि? हाँ। नतनी नहीं है, बेटी मन अपन अपन। पाँव परत हँव दाई। आनंद। बने बने दाई? हाँ। का साग खाए हे? हमार घर दार अउ भिंडी के। दार अउ भिंडी के। बरबट्टी, बरबट्टी। बरबट्टी रांधे रहिस। हाँ। अउ का बूता करथे? का बूता करना बेटा, घर अउ परछी में रहिथँव। घर अउ परछी के दे। अउ बाजार कोन दिन भराथे तुँहर गाँव में? शनिचर के। शनिचर के भराथे। हर शनिचर के दे। पाँव परत हँव दाई। खुश रहो भाई। बने बने दाई? हाँ, बने। का बूता करथस? अरे रे, अंगना दुआर घर परछी। अंगना दुआर घर परछी के दे। परछी, हाँ। ओतके में टाइम पास चलत हे के दे। टाइम पास होथे। अउ राशन कार्ड हे दाई तोर नाम? हाँ। चाउर मिलथे के दे? हाँ, मिलथे दे। अउ लइका मन के झन हे? मोर लइका मन सात झन बेटी लइका हे, हाँ। एक ठन बेटा हे। त बेटा छोटे धन बड़े? छोटे हे बा, 12वीं पढ़े हे। 12वीं पढ़े के दे। हाँ। अउ बेटी के कर डरिस बिहाव? हाँ, सब्बो बेटी चल दिन सियान। त कोन कोन गाँव गए ससुरार? एक झन दतरेंगी गे, एक झन करही बाजार गे, एक झन हिरमी गे, एक झन मुटपुरी गे, एक झन तेंदूभाटा गे, एक झन फरहद्दा गे। हाँ। ये हमर कोनी गांव के तालाब आय संगवारी हो, आप मन देख सकत कतका सुंदर फरी पानी भराए हे, पेड़ के छांव ह पानी में दिखत हे, अउ सुंदर पचरी, चारों मुड़ा पथरे पथरा के पिचिंग हे, अउ सुंदर तालाब के तीर में सुंदर चौरा में संगवारी हो, आप मन देख सकत कतका सुघर भगवान महादेव की स्थापना करे गए हे। जेन दीवाल हे तेमा सुंदर भगवान शिव के चित्र बनाए गए हे अउ महादेव ह विराजमान हे। सुंदर नंदी महाराज हे, त्रिशूल हे, डमरू हे, अउ महादेव विराजे, ऊपर में सुंदर करसी रखा हे। अउ कतका सुंदर महादेव दिखत संगवारी, आप मन देख सकत हे। एमा लिखा हे श्री समेश्वर महादेव की जय। महादेव के नाम हे श्री समेश्वर। स्थापना दिनांक 16/7/2025, विनीत जगदीश वर्मा सह परिवार। जय जय महादेव, हर हर महादेव। श्रद्धालु भाई मन आए, सुंदर कनेर के फूल, बेल पत्ता अर्पण करे गए हे महादेव म। जय महादेव। तालाब के तीर म सुंदर लीम पेड़ के तीर म संगवारी हो, जेन हमर कोनी गांव के तीन इहाँ ला महामाया मंदिर घलो हे कोनी गांव के। अउ सुंदर के सुघर गली दिखत हवय, सुंदर गोबर के छर्रा छिड़का करे गए हे। आप मन देख सकत ह, सुंदर छानही वाला घर दिखत हे, बढ़िया दुआरी ह नीला कलर में पोताए हे, सुंदर में चौरा घलो बने बहुत बड़े। अउ एही तीर म हमर महामाया मंदिर हे संगवारी हो। अब मैं आप मन ला माता महामाया के मंदिर के दर्शन करावत हूँ। ये हरे महामाया मंदिर। संझा के बेर होगे संगवारी हो, फेर जेन पूजा करथे तेन पुजारी भाई अभी तक के नइ आए हे मंदिर म, ओखर नाम से अब मैं आप मन ला महामाया देवी दर्शन नइ करा सकूँ, काहे कि ताला लगे हे। आप मन देख सकत हे मंदिर के पहिली बहुत सुंदर दीवार में टाइल्स घलो लगे हे। के बेरा होगे संगवारी हो, आप मन देख सकत हे गली में सुंदर जेन भैंसी भैंसा हे तेला हमर किसान भाई ह धोए बर लेगत हे, नहाए बर लेगत हवय। त ये तो रहिस संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत ग्राम कोनी। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अवइया नवा बेरा म नवा जगह फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, अउ हमर वीडियो सुग्घर देखत रहो।